एक सारा होई। आज तो भले जांच बहुत तरह के हो गई, बहुत तरह के टेस्ट होके लागल। पहले एक्सरे के एगो साधन है कि एक्सरा से शरीर के बारे में जानल जात रहा। ये तो भाई ऐसे बात बतियावत रहे कि मैं मरीज इनके परिवार में लोग एगो गीत हम गौनी हो गीत गावे के चाहिए तो गीत में कुछ रहस्य के तब हम तो कहने नु के दिल के एक्सरा ना देखिलो करा के एक सारा तोहरे नामवा लिखल बा दिल में। का रमन भाई तू रहलो है हो गइलो है। रमन भाई ठीक बाड़े, रमन भाई ठीक बाड़े, बाकी जान जान के पगलाइल बरे दूधू को हाथी के राजा न बोल दूधू को हाथी के राजा बार हमने के तो घोड़ा घोड़ी पोसात ने के दूधू को हाथी के राजा बार। अच्छा खेला बात बा का हाथी के चारा देव ना दे समय पर ना दे बनू तो बिखियाई तो एगो हाथी पटना रहतारी। अच्छा वो लोग जानत होगम जेकर नाम बा सोनम शर्मा। एगो हाथी पटना एगो हाथी हे सगले के घुमाता ई हाथी और रमन भाई हथनी बन जलन जेकरा ई नइखे बुझात ई कहत रे कि जननीय माननीय कहली हां तो केहू कहला कि स्वर्गीय तबे आज कहतनी कि हां ई स्वर्गीय से कम नहीं खेला स्वर्ग से कम नहीं माने सब लोग तरह स्वर्गीय दिखाई देता। हाँ तरह पागल माने पागल हम देखनी लेकिन पागल के जाने कि अध्यक्ष के हम आज लेना। अच्छा इनका लोग ऐसा न रखिए कहां बा हमरा के स्वर्गीय कहला अच्छा लागल हो लेकिन ई कहे के चाहिए कि स्वर्ग से धरती कम नहीं खे तो कहते कि स्वर्गीय से कम नहीं खे। एकर मतलब कि सब लोग माने पागल बुझाता तू तेज भइल बारो जा पहले नरक में जइबू कहानी हम हो छोड़नी हो कहावा मृत्यु का कहले कि बाबूजी मात्र 5 मिनट कहानी गायबा यही में सब रहस्य मिली 5 से 6 मिनट ना अब 35 मिनट पर कहूँ हम मात्र में 5-10 मिनट पहले बंद करब तब हम ज्यादा समय ना ले। एगो भाई कहता कि कहाँ से प्रसंग गइलो हो मृत्युका के रोला पर आंख माने उनका आंसू ब्रह्मा जी जब हाथ में लिहनी विजय चाचा कहाँ गइल हाथ में लेनी 2 आंसू गिरल ब्रह्मा जी कहनी कि एक आंसू से जरा यानी कि रोग होली रोग के उत्पत्ति होई दूसरी का व्याधि यानी कि बुढ़ारा आई बुढ़ारी आई बीमारी बुढ़ारी होई ओकरे तहरा मारे के बा। अब विचार करी मृत्यु का रो के मारे के काम शुरू करे लगली रोए लगली जाए लगली। तो ब्रह्मा जी आदेश दिले कि जा तो विचार करी सबसे पहले केकरा के मरले रह केकरा के सबसे पहले केकरा के मरले तनी बताई ना मनीषा जी सबसे पहले केकरा के मृत्यु के मरले रहले बताए याद नहीं खे। अच्छा चलिए कौन याद नहीं के छोड़ जाएंगे। ब्रह्मा जी के आदेश पर मृत्यु का सबसे पहले अकंपन राजा के बेटा जो रहले हरि उनके के जाके सबसे पहले मरल हरि के आत्मा जो न चचा जी आत्मा भटके लागल आत्मा के शांति ना मिलल। देखो गंगा नदी किनार रहे वही किनार पर बगल में वो पीपर के गाछ रहे आत्मा वही पीपर के गाछ पर लागल वही पर जाके वास करे लागल। और राजा और कंपन नहाए जा सुनो तो लागे आत्मा रोए एक दिन रोत पता अपना जाके पुरोहित से कहले राजा कंपन की अच्छा गुरुजी बताई कि हम जब नहाए जाइला तो पेरवा पर का रोएला का तो पुरोहित बाबा कहनी कि पेरवा पर तहार बेटा के आत्मा बा पियासे वो मुँह तरे उका के पानी दो तो राजा कंपन कहले कि हम आत्मा के कैसे पानी देम तो काम करो सांप के रस्सी मंगा के घाट जने के घैला लिया के और में पानी डाल के सांप के रस्सी से टांग देले नीचे से छेद करके रुआ लगा देले पानी छुए लागल तो आत्मा के पानी में लगल वही बेर से हमनी के पीपर में घाट से टंगाए लागल।
जब घाट टंगायल तो फिर भी जब राजा नहाए जास तो फिर आत्मा लागे रोवे। फिर गुरुजी से बात कहले कि हे गुरुजी रोवा कहनी अब पानी देवे के हम पानी दे देनी। फिर आत्मा कहे रोता काहे? तो गुरुजी कहले कि उनको भूख लागल बा। तो कहले कि तब भोजन कैसे दे? तो कहले काम करो पिंड बनाओ। वो भोजन दाल भात करी ना खे पिंड बनाओ। तो पिंड काथी के बनी? अरवा चाउर के तिल के पीस के बनाओ पिंड आ जाके उल्टे हाथे उनका के दी हो आ ध के पेड़ तरह चल है तो पिंड खाई है। 7 दिन पर शोधन कैले पिंड दान कैले। अब देखे तब आत्मा रोए लागल। तब गुरुजी से कहले कि अब का होके? कहले कि अब इनका के तू श्राद्ध कर। तो 7 दिन पर शोधन 10 दिन पर 10वां आ 13वां दिन श्राद्ध जब कैले तो दूर दूर के लोग के बोलैले जग होके लागल। जग के रचना हो गई। तो कवि जी कहले राजा कोई न अरे रचनावा लोग देश में अरे जानता के पात में बैठा के अरे सब लोग के अरे भोजाना हमारा विजय चाचा जी अगर रुपया देवे लगे हन तो बुझ लिया कि तारा आशीर्वाद मिल। विजय चाचा शंकर चाचा ये लोग के जब गीत गौने नीमन ना लगे तब 50 रुपया का 5 रुपया देवलन तो पानी में डूबा। बाकी प्रणाम करो सब लोग वो घड़ी मानस दियरा नौदियरी में गई रही जा क्षेत्र में। वो घड़ी हमारा प्रोग्राम बिस्मिल्ला चाचा जी आ सत्येंद्र जी के रिलेशन है जवा गई रही सब। वो बेर हमारा प्रोग्राम कर रहे तो हमारा 12,000 छूट मिल रहे। और दियरा साल बने परवानी कर हार्दिक अभिनंदन। ब्यास बने में बहुत कठिन प्रयास करे के पड़त रहे। नया गांव तो सुबोध राय जी के तरफ से पुरस्कार बा। हार्दिक अभिनंदन। भगवान भंडार भर के राखी। 4 गो प्रसंग याद कलो ब्यास हो गइल। देखी नो मालिक परमादरणी हमने के देखी तो हमारा बाबूजी के मित्र पहले बैकुंठ बाबा के टीम चले नो। आज केहू ब्यास बन जाता तो पहले बैकुंठ बाबा के टीम चले। तेजेरिया के झलवा के रहे के हमार बाबूजी में ढोलक बजावत रह। सुरेंद्र चाचा चंदेश्वर चाचा जानकी चाचा जी दुकान खोल बने नो स्कूल वहाँ के लोलिया चाचा लोली राय चाचा भूषण बाबू मुकेश रंजीत सिंह समूह सिंह जी के टीम में रहत रही संगे रहत रही लोग। बेंजू पर ओ बेर बेंजी पर बिस्मिल्ला चाचा आ चनेश्वर चाचा ये लोग जोड़ी बजावे नु डेरिया बोले नु तब बुझाए कि गंगा जी के अरार ढोहत।
संगीत होके ओमे भरोसा के कमाल लो आ वो बेर बाबूजी के इनाम में हमारा सरपंच साहब बनवारी बाबा स्वर्गीय हो गई इनाम में बाबूजी के ढोलक का मानर देते रही ना वो बेर की संगीत कुछ और रहे तो वो बेर के ई लोग कैसे कलाकारी करे हई दो चार के नंबर कुला अब बाकी नचनिया के झूला ए भोला भैया ये होत रहे हो बेर मर्दे पागल हवा कि लोग पागल के अध्यक्ष बरे मर्दे हमरा होती पागल हो गई खो पागल बार कि ना बार कि पागल होखे वाला बार भगवान जाने आगे हो जाइबो खाली चाचा से कह कि तलादार इलाका है बाबू हुरका हुरका नाल उल हमरा के है ना बेचारी कहली हां कि बेया समय की बानर हवे हो हां दादा अरे हम तनी मनी नाच कूद देनी तब बानर हो गईली जाय द कौन बढ़िया कहले बर हमरा खुशी लागल कृष्ण भैया काहे बानर मतलब का अगर बानर के श्रेणी में हम जेबे करब तो हनुमान जी के श्रेणी में जाई उनका दल में जाई अहो भाग हम हनुमान जी के भगत बनी उनकर सेवक बनी उनका संग में रह बाकी मनीषा जी तू तो लागत रहो कि साफ पुतना के नानी है ना बुझ रही बिल में से खेखर बेचारे झाको जब मनीषा जी हंसतानी नो ये ठीक लागता बुझा कि अरे राजो जब इनकर नचनी हंसतानी नो तो बुझा कि हनुमान जी के मारे खातिर लंकनी चलल भी बुझाता कि बोका बीड़ी धुकले बा कहानी हमर रही जा रहल एगो हमनी के ओरिजिनल निर्गुण आ तुम एगो लयदारी तो हम चाहब कि चैनल बात तनी एगो नया चुटकुला कह दी चुटकुला ओकरा बाद निर्गुण गाई आओ गौरी आओ कौन हेलो एगो ई कलाकार है कि मान के चली देखम न त मन करी नु